सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आली बात के बहुत बढ़िया ज्ञान री बात है कि एक तो वे प्रजापत, तो बे मटकियां घड़े, हर बर्तन घड़े, तो एक पड़ोसी देख देख न रियां बळे के इने इतनी कमाई हुवे, रोजीना इतनी बिक्री हुवे, तो बो क्यों रियां बळे भाई? बिने भगवान री कृपा हूँ आप रखी के, के हापती देवे तो हापती, आधी देवे तो आधी, हापती दे दे भगवान तो आधी करण्यो कोई कोनी, आधी दे दे तो हापती करण्यो कोई कोनी। जिन्नी बात है, बहुत बढ़िया ज्ञान री बात है, आप पूरी हुणोला तो आप ध्यान पड़ेला, लास्ट में आपने सारांश मिलेला। बहुत बढ़िया ज्ञान री बात है। तो बू एक शहर हो, एक शहर, बू शहर बारले पाड़ एक प्रजापत रेवे। कुम्हार बाबा रेवे बू जो मटकियां घड़े। बे आगे माटी री परातां घड़ता और मटकियां घड़ता। हमें तो स्टील रा घणा ही बर्तन वापरेड़ा। तो आगे तो ओई जो सजन। रोजीना माटी ज घड़ता। तावणिया माटी रा। हांडिया माटी री। कुंडिया माटी री। जको बू पुराण टेम री बात है, बहुत बढ़िया बात है। हाँ। जणा काई करे पाड़ोसी। पाड़ोसी। तो बे कुम्हार बाबा रे घरा। बे कुम्हार बाबा रे घरा। ए प्रजापत आपसरी मांय दोनों आपरा खुद, हाँ, काका बड़ा रेवे तो वे रियां क्यों बळे? क्यों गलती है? माने होचणो चाहिए कि भाई इन कर्मा रो आपरे खावे। खावे पिए। हाँ। अपर अडायल थोड़ी लेवे। कोनी लेवे। मेहनत करे, मजूरी करे आपरी। हाँ। रात दिन आपरे घड़ा घड़े। घड़े है। एन बू रोजीना बे आपरी बिक्री। तो पाड़ोसी बळे न बूझे बू। ओहो। तो पाड़ोसी री बू बा घरवाली ही नी। हाँ। बा सांत स्वभाव री ही। बा लाण इतो हुदी, बा केवे मन में विचार करे, हे पतिव्रता, हाँ, आ बळो न बूझो। क्यों बूझो? तो थारे कोई अडायलू तो खावे कोनी। कोनी खावे। थारे हाथ है, पाव है, हेंग भात रे। हाँ सा। तो थे ही घड़ो कोनी। हो, थाने कुण ना देवे? तो के मैं घड़ूं तो काई वे, इने तो घरे नित रोज घरे ही आवे। आवे है। मारे घर तो आवे कोई नी। तो कियो थे ही भाई मेहनत करो। हाँ। एने निकमा बेन हकरे बढ़िया घड़ो न मांडा करो, हाँ सा। तो अपने आप ही लेवण आय जाई। बो जको बू इतो मेहनती हो, रात रा 12-12 बजते नींद लेता कोनी। हाँ। कुम्हार बेटो। कोनी। तो बो आपरे बढ़िया घड़ा घड़, एन इत्ता फूट रा मांडा कोरता। कोरता माथे। तो बू आगे राती माटी जी। माटी राती। हमें तो धोली धोली आवे मटकियां, ओहो। मसाली। हाँ। आगे लाल माटी ज आवे है। ही। हाँ। यूं करता करता बू बिने तो बढ़िया कमाई हुवे ना, लेवण वास्ते आवे तो बो तो आपरी पेट जमाई ली। पेट जमाई ली। बो तो आवे जका ने बू कोई ढकणो वे नी, बा ढकणी आवे न माथे। हाँ। तो बाई हेजी पकड़ाई दो तो। तो बस थाने ठा है कि के नी के, आपा देखा लालच चटी जावां। जावां। के भाई कपड़ो लेवण जावां न बुड़ 5 रुपया ढाले देखा। उठे जावां। तो उठे जावां। हाँ। के भाई बो केड़ो हकरो लाई। हकरो है। 5 रुपया छोड़े। हाँ। जकी बात है। है। तो बू हमें बन्ने घरे आवे ने बो तो बळे ने बूझे। बूझे है। एक दिन काई करियो बू राजा साहब। हाँ, हाँ। बे हगी शहर रा। हाँ। बारे राजा साहब रे बू एकाएक लड़की। लड़की। लड़का हा को नी। तो बू बा लड़की जको काई करे के एक दिन पांच हात सहेलियां राखे हाथे बा। हाँ। तो बिन पिताजी काई कियो राजा साहब? हाँ सा। के हुणो बायां, के हाँ। हाँ। के मारे एकाएक लड़की है। लड़की है। हगली रीळ मिळ रेवणो। रेवणो। मारी बाई केवे नी तो हाथे जावणो। जावणो। मारी बाई केवे तो केणो कर देणो। कर देणो। बेटा ने माने ज्यूं भी मैंने। माने है। बे राजा साहब माने। हाँ सा। बा लड़की कियो सहेलियां के आज घूमने फिरने मारे हाथे हालो। तो कियो हाल जाऊं बाई जी। हाँ। घरे नी बैठी थाने हाथे हाली। हाल जावां। तो बू हमेली लड़कियां तो छोटी छोटी 10-12 बरी वे हगळो काम करे घरो। करे। ते की काम भळो तो बो कर दे। हाँ। तो आगे तो बू बे ढूलिया रमती। रमती ही। आगे इत्ता धंधा करती लड़कियां कोई नी। हमेली जको देखी हो तो इत्ती पकंदी है। हाँ। भली रोटी कराओ, शाक कराओ, 15 बरी तो सब हगळो हीक जा धंधो घर रो। सब नॉलेज। हगळो नॉलेज बू। हाँ सा। हमें बू बे हात आठ सहेलियां। हाँ। तो बाईसा चढ़गा घोड़ा माथे। चढ़गा। तो सहेली लाणे पाळी बेवे। बेवे लारे लारे। तो के मैं तो के घोड़ो लीड़ बेऊं। हाँ। थे मारे लारे लारे आ जाजो। आ जाजो। यूं जाता जाता बू एक कुटिया निंगे आई। आई है। किनी संत महात्मा री। वाह। संत महात्मा री कुटिया निंगे आई ने हमें बीने बाईसा ने दिसी। दिसी है। बाईसा कियो ये हुणो ये छोरियां। हाँ। कियो काई बाई जी? अच्छा। के इन कुटिया रे लाई लगावां। बोलो। तो बे छोरियां बोली, ए बाईसा, हाँ। आ कोई संत महात्मा री हैला। हाँ, क्यों लाई लगावो? केने लाई लगावो, तिणबो तिणबो जोड़ी है। हाँ सा। एने दोरी कुटिया बणाई ने आपां ने हाथ कांई आई? कांई आई हाथे? के नी नी, मैं तो आ कुटिया बाळूं के। बाळूं। जे कोई संत महात्मा आ जी ने कह दे नी, हाँ सा। तो मेल छुड़ा देऊं जेड़ी हूं के। ओहो। बा लड़की हूं। केवे है। मन में बू गरबीजीड़ी। ओहो। राजा री लड़की। हाँ। पुराने टेम री बात है बू। बात है। हमें बू बात तो छोरियां यूं कियो। हाँ। घोड़ा में डाटी ठोकी। ठोकी है डाटी। कियो थारी इतनी हिम्मत म्हारा हामी बोलणी। हाँ। मैं राजा री हूँ, राजकंवरी। ओहो। जको थाने मैं केऊं ज्यूं करणो पड़ी। पड़ी। है के थाने कहणो पड़ी। पड़ी, पण थाने बाळणी पड़ी क्या? हाँ। झूंपड़ी। हाँ सा। तो बेलाणी में कांई कर सके बू बण आगे? हाँ। जे बे नी करे कहणो, हाँ। तो आपरे बाप कनूं घाणी में घाल पिलाई देवे। पिलाई देवे। एन तोप रे मुंडे उड़ाई देवे। जण कियो भाई, की कोनी मां बाईसा करां थारो कहणो। हाँ। तो बेलाणी मांई ज्ञान करियो कोई नी। मांई संत महात्मा बैठा बू। ओहो। बे माळा फेरे। फेरे। बू बे तो कोई थोड़ी करी न कोई घणी करी, जान लाई लगाई। थोड़ी बचाई दी। कुटिया रे बू लाई लगाई न बा झाळम झाळ मची। ओहो। अरे माळा फेरता रे एकदम आंख खुली बांरी संत महात्मा री। अच्छा। तो बू बे जग जगता खीरा माथे पड़िया। पड़िया है। जको बांणा कपड़ा बाळे गया। आपरी ठोड़ ठोड़ दाग लागा। ओहो, बाईसा रे। बाईसा रे नी लागा, संत महात्मा रे। ओहो। संत महात्मा बळिया न बारे दौड़ड़ा आया, मांयन बारू। आया है। मांई बैठा बैठा बारे दौड़न आय। एने क्रोध में आयोड़ा रे, म्हारी कुटिया, एन में पूगोड़ो पुरुष संत महात्मा। किणी हिम्मत पड़ी के? बारे आन देखे न के हात आठ सहेलियां। बा राजा री राजकुमारी ऊभी बीचे। बे संत महात्मा क्रोध में आन बोलिया। बोलिया है। के बोलो, आ झूंपड़ी कुण बाळी? बाळी जको बोलो। म्हारी कुटिया कुण बाळी? हाँ सा। थाने आ कांई दुख दी म्हारी कुटिया? हाँ। हमें मैं जळूं नी के? जळूं हूँ। म्हारे जगह जगह खीरा पड़गा। हाँ। तो बू आगे हूती ड्रेस ज आती। आती। थाने ठा ईज है। हाँ। जण बांरी ड्रेस बाळे गई। तो कियो जकी म्हारी झूंपड़ी बाळी नी, हाँ सा। बिने मैं सराप देऊं। देऊं। तो बे लड़कियां कांई कियो? हाँ सा। ए संत महात्मा, हाँ। मैं थारी झूंपड़ी बाळी कोई। ए म्हाने तो बाईसा कियो, हाँ, जण मैं तो झूंपड़ी बाळी। बाळी। जण के मैं बाईसा ने सराप देऊं। देऊं। तो बाईसा बोलिया, बे तो घमंड में गेला एड़ा। ओहो। पया रुपया में। हाँ। तो कियो संत महात्मा इतनी क्यों चिंता करो? हाँ। एन इतो क्यों होच? करो हो। थाने बढ़िया हवेली आई जकी हूंप देऊं म्हारी के। वाह। हालो म्हारा राजा रजवाड़ा में। हालो। तो बे संत महात्मा कांई बोलिया? हाँ सा। कियो आछी म्हारी ताटी, एन देवे घी न बाटी। हाँ सा। मने जको म्हारे तो म्हारे आछी म्हारी ताटी। एन मने मिले घी न बाटी जकी है। हाँ सा। तो म्हारे तो म्हारा कुटी जकरी है के। हाँ। म्हारे चाहिजे कोई नी। हवेलियां नी चाहिए थारी। हाँ, हाँ। थारी हवेलियां थूं ईज। राख। यानी मैं जळूं। हाँ सा। ज्यूं थूं। जळ जे। थारे शरीर में अग्नि उड़ जे के। हाँ। तो मैं संत महात्मा हूँ, पूगोड़ो पुरुष। पुरुष है। मैं म्हारे रात दिन माळा फेरूं। हाँ सा। मैं म्हारे गांव में जाऊं तो म्हारा अलग जगह नाऊं, म्हारे ठंडा बासी लेऊं, भाई जीम लूं। जीम लूं। एन मैं धरती माथे पड़ जाऊं। एन ठंडा जीम लूं, पी लूं। हाँ। तो म्हारे तो भगवान नूं है लेण देण, थारे मकान नूं म्हारे कांई लेण देण है। लेणो। तो बू बे क्रोध में आ, एन संत महात्मा सराप दे। ये बाईसा ने। बाईसा सराप दियो, बाईसा तो ज्ञान ही को करियो। ओहो। चढ़ घोड़े। एन बाने सहेलियां लेन जाता। बू संत महात्मा बळे न दौड़े, गांव रे मांय आया दौड़ता दौड़ता। तो सब गांव रा ठा है के बाईसा भ्रमण करने गियोड़ा। एन हेंगा ठा पड़ी के लाई लगाई। बाईसा तो झूंपड़ी बळाई दी। तो बू बे संत महात्मा रे लाई लागोड़ी शरीर में। एन बे दौड़े हगले। दौड़े। के भाई मने कोई कपड़ा देवो होवे जेड़ा। हाँ, फेरो। एन मैं इतो जळूं न कोई म्हारे दवाई दारू कर। देवो। एन मैं बळूं तो बो ई बळूं। बो ई, हाँ। तो बू राजा रे आदेश बिना, हाँ हो। एन बी लड़की रे आदेश बिना बे कोई कपड़ा ही दे कोनी। देवे कोनी। एन ना बिने कोई पाणी ठंडो पावे कोई। नी। संत महात्मा यूं चेरू मेर फिरिया, कोई हुंकारो भरियो कोई। नी। बार बिन बेनो बार नी रे नी बू। हाँ सा। तो ही कोई नी हुंकारो भरे। हाँ। एन गांव रे बारले पाड़े बा हगई ढाणी। ढाणी। किणी बिन कुमार बाबा री। हाँ सा। बो शांत स्वभाव रो। ओहो। इतो हुदो। हुदो। एन बू, बो परे दुख हटने कोई आएगो वे नी। हाँ। तो बिने भोजन जिमान मेले, पाणी पान मेले। तो काई केड़ो घरां ने लुगाई टाबरां ने कियो चिंता नी करनो। हाँ। आपां ने भगवान घणो ही देई। देई। आपां रे दवार माथे आजा नी। भूखो नी काढनो। तो भूखो नी काढनो। हाँ। बे संत महात्मा दौड़ता वां ने दीस। हाँ। कियो रे संत महात्मा वेड़ा। हाँ। एन यूं दौड़े हाँ उगड़ा। हाँ। तो हेलो पाड़ियो, गुरुजी प्रणाम, गुरुजी प्रणाम, पाछा आवो। हाँ। तो कियो काई पाछो आऊं, मारे लाई लागोड़ी शरीर में। अठीने पूरा शहर में फिरियो तो कोई हुंकारो भरियो को, कोई मने कपड़ो दियो नी। एन इतो जळूं तो पाणी कोई ठंडो ढोळियो को। तो कियो अरे संत महात्मा पाछा आवो, पाछा आवो। तो बू इतो मोटो कुंडो लो रो, वो में माटी भिंजोड़ी। बा थेथड़ दी हेंग माटी बाण, मुंडो बारे राख, एने पूरा शरीर ढक दियो। पूरो शरीर ढक दियो रे, के बूढ़ा संत महात्मा, पुगड़ा पुरुष। एन आप यूं किकर बळिया? किकर बळिया हो? के भाई राजा रे कंवरी जलमी नीठ निरोळो। ओहो, लाडकी। लाडकी। अच्छा। बा मारो बेर काढ़ियो कोई आगले भो रो। ओहो। बा मने जळान आई। जी। किकर? के कुटिया लगाई। लगाई। मैं तो माई माळा फेरूं। फेरूं। एन बे जित्ता कित्ता हा जको खीरा मारे माथे आन पड़े। डांडा ने बू बा ठंड बापरी। एन गुरुजी बोलिया, ए कुंवर बाबा रा लड़का, थारे एक लड़ो है, जठे चार लड़ो भगवान अन धन देजो। अन धन रा भंडार भरजो, लाख लिछमी सुख संपत्ति रेजो। एन एड़ो हामळो थू हाथी भोरिया। तो कियो भाई मारे शरीर री तो है अग्नि बुझगी, पण मारे पेट में अग्नि है। तो कियो चिंता मती करो, हमार लाऊं थां ठंडो पाणी। हाँ, तो बू आगे मटकियां। बे मटकियां जको बू चारूं मेर यूं माटी थेथड़ी राखता। हाँ। एन ठंडी भरीड़ी राखता। ठंडी राखता। कोई माथे बोरी हीरड़ी राखता। हाँ। बा ठंडी मटकी भरी बू, ओ बेरा रो पाणी। हाँ। भर लोटो, लान गुरुजी ने पाय। दियो है, दियो जळ। जळ पियो। हाँ। तो बू ओळा हीर गो ठंडो पाणी, शरीर पूरो ठंडो होगो। वाह। तो कियो भाई रे, थारो भगवान भलो। तो कियो के हमें भाई, मैं तो हमें मारे सही हेगो। हाँ। हमें हेजड़ी तू मने कपड़ा दे दे। तो कियो गुरुजी कपड़ा ही पहराऊं, भोजन नी कराऊं। हाँ। आ बारे आवो, एन आपरी सेवा ही करां। तो बू बाने काई के जको कपड़ा हेजड़ी कपड़ा दिया, भोजन जिमायो, हाँ। एन आपरे घरे रात राखिया ने कियो 4-5 दिन अठे बैठा, के नी बेटा, अठे नी बेहूं। मैं तो मारे माळा फेरूं रात दिन, हाँ। मैं अठे रूं कोई। मैं तो मारे पाछो जाऊं रमता जोगी, हाँ। हाँ। एन थने भगवान घणो ही। तो बू बे तो आपरे सुबह रवाने, ए झोली झंडा लेन जाता। अठीने बू बा राजा री राजकुमारी। हाँ। होई पिताजी बळूं, होई पिताजी बळूं, पिताजी बळूं। गुरुजी ठंडा पड़गा ने बिने लाई लाग। पूरा शरीर सराप दे दियो। हाँ। तो बू संत महात्मा हेता आगे नी, तो सराप दे देता सही हेता जका, हाँ। तो बू वास्तव में सराप लागतो। हाँ। हमें तो कई बू सोम एकादशी है संत महात्मा। हमें तो की केवे तो कोनी सराप लागे। पहला सराप लागतो पुराण टाइम। एन हमें सही जगह माथे ये तो हमें लाग जा, लागे क्यों कोनी। तो बू हमें बा बळे, बळे, बळे करे है। तो वे पिताजी मन में विचार करियो, रे राम जी, एकाएक लड़की, लड़का ठोड़ माना। हाँ। एन आ बेटी अपर रे कोई। तो वे हातू राणियां होच करे। हाँ। हगळा जित्ता कित्ता रेवे आगे हाजरिया परजा बू हेंग होच करे। करे। एन बे पिताजी जको खायो पी रोटी हेंग लागे को। तो पिताजी बिने पूछे लड़की ने, तो लड़की केवे कोनी डरती बाप ने। हाँ। तो बाने हात आठ सहेलियां ने बुलाई। बुलाई है। राजा साहब। हाँ। कियो ए बच्चियां, थे मारी लड़की रे हाथे गी बाग में। हाँ। मारी बेटी बळे क्यों? बळे क्यों? कोई निजर लगाई है, कोई डाकण शेरण भूतणी मारी बेटी ने खायगी काई? हाँ। जण कियो राजा साहब, थारी बेटी री इग्या वे, हाँ। जण थाने मांडन बात केऊं। केवां, नी बाईसा माने मार दे। मार दे। तो कियो मार पर बाहर कोई मारण्यो कोनी। कोनी मार सके। थे मने बात के। देवो। जण कियो राजा साहब, हाँ। मां गया भ्रमण करने। करने। एन मां घूमने फिरने गया, फिरता फिरता गया, ने एक माने कुटिया निंगे आई। ओहो, संतां री। संतां री कुटिया निंगे आई। हाँ। एन बाईसा रे मन में की जची। हाँ। बाईसा के आ कुटिया बाळूं। बाळूं। बा कुटिया बाळ। बुन में संत महात्मा बैठा पुगोड़ा पुरुष। बे पल लगायोड़ा न माळा फेरे न बाण माथे हगळा खीरा जान पड़े। बांरा कपड़ा ही बळगा। एन बे ठोड़ ठोड़ दागा लाग। एने के बे संत बे राजा बोलिया। ए कंवरी, गजब रा घर कर बे संत महात्मा। एने थू क्यों कुटिया बाळी? जण बे सराप अन बाईसा ने दे। के मारे लाई लागोड़ी शरीर में ज्यूं थारे भगवान लाई लगाजो। तो संत महात्मा कियो रे हाजरिया परजा के हाँ जाओ के होदन लाओ संत महात्मा कटे काई है। तो हाजरिया परजा गया बो। हाँ। कियो संत महात्मा आपने राजा बुलावे। हाँ, हो, राजा सब बुलावे है। तो कियो राजा रे मैं नी हालूं। नी हालूं। के क्यों? हाँ। के हाँ, बिनी कंवरी है दुष्टण। दुष्ट। पापण हित्यारण। अच्छा। जको मैं बूढ़ो शरीर मारो बाळियो। बाळियो है। मैं बुठे हालूं को। नी। राजा ने कहणो थारो काम है तो अठे आ जाओ। आ जाओ, हम। तो पाछा जान कियो राजा साहब तो नटे गया। तो कियो हमें मैं जाऊं। तो लड़कियां ने कियो, लड़कियां थे जाणो संत महात्मा ने? हाँ। के भाई नाव तो नी जाणा पण चेहरा जाणा। जाणा, हाँ। तो एक दो लड़की ने माथे बैठाण। घोड़ा माथे बाण सवार हेन जावे। अच्छा। संत महात्मा बैठा दीसिया, पल लगाड़ा बैठा, लड़कियां कियो, ए हगी जा गुरुजी। ओहो। हैं के ए गुरुजी जी। तो नीचे उतर बून बे बैठका पाड़े के माळा रे माई भंग नाकां कोनी। हाँ, बतलावां कोनी, पाप लागे। हाँ। तो बुठे बैठ रिया, माळा फेर रिया। हाँ। एन बे पगां पड़िया है। राजा साहब पगां पड़िया न गुरुजी बोले, बोलो राजन, हाँ। आप अटे? के अटे काई राजा साहब, कहियो के मारी बेटी री गलती है। जी। राजा साहब बोलिया। अच्छा। तो केरी गलती हैगी? हाँ। के गुरुजी, आप उगड़ा पुरुष, पुरुष हो। आप कुटिया में बिराजिया, बिराजिया। एन बा ध्यान करियो कोनी, एन बा ना हमजी। हाँ, हाँ। के ना हमज क्यों ही बीभरी। हाँ, हाँ। अरे बीभरी पण ज्ञान कोनी हो। कोनी हो ज्ञान। जण थारी कुटिया लगाई नी, क्यों लगावे? हाँ। हमें मारी बच्ची बळे घणी, ये संत महात्मा, थां पुगड़ा पुरुष मारे वास्ते भगवान। भगवान हो। एकाएक मारी लड़की। नी मां तो हातू राणियां मर जाऊं, मैं मर जाऊं, तो मारी बेटी ने पाली कुण के? कुण पाली? कुण पनाई पताई? हाँ, तो बूबा ने गुरुजी ने दिया आयगी। दिया आयगी। तो केवो तो केवो नी के संत महात्मा ने दिया घणी बेगी आवे। आवे है। तो 12 घंट में दिया आय। जी। तो कियो राजन, आप रे लारे भलो करूं। करूं हूं, उणे लारे नी करूं। मैं केवूं ज्यूं करता हो, हाँ। तो थारी बेटी बळती रह जाई, हाँ, नी आज रे न कोई काल। रेवे है। तो बताओ गुरुजी, हाँ। के बताऊं जण मैं बताऊं, अच्छा। थारे पूरा शहर में है नी, हाँ, हाँ। जित्ता कित्ता प्रजापता रा घर है नी, घर है। एक घर इत्तो देखियो तो शांत स्वभाव रो। ओहो, बढ़िया। हैं, इत्ता धणी, लुगाई, टाबर, पोता, पोती इत्ता बढ़िया है। हाँ। देखता ही। मारो बाप ही इत्ता हकरा, लारे तो वो बेटो इत्तो हकरो। हाँ। एन बुने घर रो लान थारी लड़की ने पाणी पावो नी कोरी मटकी रो। तो ठंड पड़े। तो ठंड पड़ जावे। ने थारा बाईसा ही बाळी। बाळी। तो बू बे गया उठे। गया। राजा साहब पाछा। हाँ। जान कियो रे के जित्ता कित्ता प्रजापत वे नी, हाँ। यूं तो आपां किन घर जावां? किन घरे जावां? कियो शांत स्वभाव रो है, किन घर ठंडो पाणी है? हाँ। जका ने हेंगा ने जा, एन पेल रे दिन सूचना दीवी के अठे बुलावो। बुलावो। बाने को जित्तो कित्तो थारे घर रो पाणी लेन सुबह आवणो है। आवणो है। तो बे हेंग हुण लिया। हुण लिया। तो बो पड़ोसी है नी, बो दूजोड़ो एक करतो नी। हाँ, बो। बो मन में विचार करियो रे के शांत स्वभाव रो पण पड़ोस रे जो कोई ज। कोई मटकिया घड़ा एड़ा घड़े, आया गया रे आव आदर लेवे। लेवे। और संत महात्मा बळियाड़ा आया जका ने और ठंडी माटी लगाई, हाँ, हाँ। ठंडो पाणी पायो। अच्छा। तो इन घरूं पाई पाणी जणी ठंड पड़ जाए। जे ठंड पड़ी तो इने आधो रास दे दे। दे दे। मेल माळिया दे दे। हाँ। आपां रात रा नींद लां कोई। इनी मटकी लिया ने आपां री मटकी बुठे रखी आवां के। ओहो। बो गोळ गूंथे लारे बैठो बैठो बू। तो कियो हमें जावो। हाँ। एने सुबह बेगा बेगा हगले आजो आप रे घरूं मटकिया ले लेन। हाँ। पाणी री। हाँ। तो कियो की कोनी। तो बू जित्ता कित्ता बे प्रजापत हगला हनी। हाँ। बे हेंग घड़ा ले लेन भीर वे, बो तो रात रा थोड़ी करी न कोई घणी करी। अच्छा। आप री मटकी हनी, हाँ। जकी ले जान मेल दी उठे। उठे। एन बा मटकी उठा न आप लेन आए। तो बिन लाई ने काई ठा के भाई मारे घर रो पाणी ओई झेलां। कोनी ठा। बो जाणे मारी मटकी है। हाँ। एन मारो ही पाणी एक ही की मटकियां काई ठा पड़े। कोनी पड़े। बे हगला जित्ता कित्ता लेन जाता। लिया। हेंग बू लोटो भर भर न पाणी पावे। दो दो गुटका लेवे, तो ही ठंड नी पड़े। बो शांत स्वभाव वालो बो ही पाई दियो। पाई दियो। तो बो ही नी पड़ी ठंड, बो कियो रे भला भगवान, आपां ही जां पूजीजड़ा। एन आपां गुरुजी रे ठंड पा पड़ी। हाँ। एन आपां सेवा पूजा करी, आपां जाणी आपां पावां जण सही है जी। सही है जी। पण के कोनी। कोई कोई पाई तो ठंड है जी, तो बाई की नी आए, ठंड पड़े। जाई। तो बो दुष्ट आत्मा जको बो ला। अच्छा। एन गिलास भरन पाणी पायो। पायो। एन ठंड पड़ गई। एन पाणी तो बिन घर रो। वो सांस बाळो बिन घर रो पाणी। हाँ, उन घर रो पाणी। हाँ। एन वो पाणी पाय के ठंड पड़ी, बाईसा कियो ठंड पड़ गई। वो धोबो भरन मोरा झिली बिने। ओहो। ओहो, म्हारी बाई रे ठंड पड़ गई। एन ओ हवेली जको थां टाबर टिंगर थे रेवो के। ओहो। बाने उठे राख लिया। बे राजी है, ओहो, हात पीढ़ी रो धन आईगो। आईगो है। आपां तो न्याय ले। रोजीना आपणी पत्नी कहती के ई का मती करो कि नी, ई का मती करो। पण भगवान तो म्हारे सातम साथ है। है। बंदो फिरे रातम रात। कर्म म्हारे सातो साथ है। जको म्हारे तो म्हारा कर्म है। हाँ। ले ए होना री मोरां। मोरां। लुगाई ने कियो। हाँ। तो लुगाई कियो, ए पतिव्रता, हाँ। आपां रे घर रो पाणी हो, वो हो, बात तो कहो, के थने की लेणो देणो कोनी। ओहो। थारे जीमणो काम एक लपालप हूँ काम है। एवं लुगाई ने वो डांटे। डांटे। तो लुगाई धणिया कठे जाबू? कोनी जाबू। बिन हवेली में हगळा रे। जा। वो 5-4 दिन एक कोनी न बाईसा बळणा हरू हिया पाछा। ओहो, पाछा। हाँ। पाछा कीकर बळणा हरू हिया के पाणी पाई दियो बिची। हाँ। वो लान दुष्टी आपरा हाथूं। दुष्टी हाथूं। के बू, के अरे मैं तो जळूं, अरे मैं तो जळूं। जळूं हूँ। एन बे मुंडो उतारी तो बोई ज। उतारी। राजा साहब कियो रे, 5-4 दिन बाई ठंड री। जी। एन बाईसा तो पाछा बळणा हरू है। आ बाई आपां रे हाथ में जाती री। तो हगी बू घोड़ो लेन पाछा जावे। जावे है। संत महात्मा कने। हाँ। कियो ए संत महात्मा, माने जो हेंग ठा पड़े। हाँ। अबे मैं करूँ तो काई करूँ? काई कर सकूँ? जित्ता कित्ता घर रो पाणी पाई दियो ने एक पाणी पाई दियो। हाँ। तो काई नाम हो भाई बिनो? हाँ। तो नाम ठाव बताया। हाँ। तो कियो के वो मटकियां घड़ा घड़े नी। हाँ। वो शांत स्वभाव रो है। ओहो। बुनो नाम रामलाल है। रामलाल कहे कुमार। बुन घर रो पाणी पान, पाणी तो घणो बिन घर रो हो। हो। पण वो हामी रेतो ई का करतो नी। वो पाई दियो। वो पाणी पाई दियो। हैं? के वो पाणी पाई दियो जण बळे है। हाँ। एन बिने बुला। बुला। एन बिन घर रो पाणी पा। हाँ। वो तो उठी छो बैठो। बिने केजो मती। मती। जित्ता कित्ता ने भले परजा बुला ले तने हास नी आवतो वे तो। हाँ। पण बुन घर रो पाणी पाई, जणा हावळे एक। जाई। हमें बू राजा साहब रीस में आयोड़ा। एन उठे आय। तो हेंग प्रजापतां ने बुलायो पाछा। पाछा। बिने बुलायो पाछो रेवे हवेली में जकने। हाँ। हमें बे धूजे बकरियो धूजे ज्यूं। धूजे। बे मटकी में पाणी लेन आय। आई। हगळा पाणी पाए, ठंड नी पड़ी। कोनी पड़ी। बू वो रामलाल पाणी पाई। हाँ सा। भर गिलास, हाँ। एन बाईसा ठंड पड़ गई है। एन बिने पूछ्यो, बोल भाई, हाँ। इत्ता धोखा किमे करिया के? किता करिया? एवे जेड़ी बात बता ने घाणी में घाल पिलाई देऊं, हाँ। तो पर मुंड उडाई देऊं, उडाई देऊं। एन थने मार देऊं। तो बू जको वो शांत स्वभाव रो कित्तो वो भलो। हाँ। मटकिया घड़ा घड़े नी बो। हाँ सा। एन वो पाणी पायो ठंड पाड़ी नी। हाँ। वो आडो फिरगो। फिरगो। कियो राजा साहब सोई गुना माफ है। हाँ, घाणी मती पिलो। घाणी मती पिलो। हाँ सा। मारो मती, इन्नी करणी ओ जाए, मारी करणी मैं जाऊं। मैं जाऊं। ओ आपरे मन करे तो करन दो। करन दो। पण भगवान तो साथ में जे। साथ में। जण बू कियो जितो कितो धन ला बारे। पाछो। खींची की मोरां पाछी लायो। हाँ। निकल हवेली में बारे के। ओहो। हवेली में बारे काढ़ियो ने बिने भर मुट्ठी बिन दे दी। दे दी। तो कियो राजा साहब, मैं पाणी पायो मारे घर रो, हाँ, तो थारो धन थे थार राख लो, राख लो। हवेली थारी है। हाँ। एन मैं तो बाईसा ठंड पड़ी जकी बत्ती बात है, किन्या है? हाँ, मैं तो न्याय वेगो। तो कियो हाँ, हाँ। एक लगा लागते मानूं को। मानूं। रामलाल थू अठे रे। रे। एन बिने बारे काढ़ियो बू। हाँ। कियो दुष्ट आत्मा। एन थू के यूं धोखा करे। हाँ। एन ओ लाई तो शांत स्वभाव रो। स्वभाव रो। तो इना घरा ई का करे थू। आपरा कर्मा रो खावे, थारा कर्मा रो थोड़ी खावे। कोनी खावे। एन थू बीचे मटकी चोर नो पाणी क्यों? क्यों पायो? पायो। जण बू बाईसा ठंड पुट पड़ गई। गी। जण केवत में कह नी बू भगवान रे कर्मा में लिख्योड़ो है नी। मिली। बोईज मिली। हाँ। किन्नो ही चोर न खावा नी। कोनी मिले। तो वो मिले को। नहीं। वो तो शांत स्वभाव रो हो, आया गिर आव आदर लेतो, हाँ। संत महात्मा ने पाणी पावतो, हाँ। रसोइयां देवतो। हाँ। तो वो तो पूजीजड़ो पूरे शहर में। हाँ, पूरे। एन ओ तो ई का करतो ही धापतो को। धापतो कोनी। तो ई का कर जो को इवे फिरी, हाँ। एन शांत स्वभाव राखी बिने भगवान पुरवी, बिने भगवान दे। हाँ। तो बू अठे मारी बात पूरी हुई। राम राम सा, ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इन चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।